भजिया। भजिया? हाँ, भजिया। 3 प्लेट भजिया। हाँ, 3। चल, सट के बइठे जाथे वो, तहन गरम लगथे। ले, खाना खा, एक घाव अउ चाब ना, ले, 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 ए दाई वो। समोसा। समोसा? हाँ। गरम ते ठंडा? गरम। चल रे। अरे, अरे यार, काम धाम तो कहीं मिलत मिलत कुछ नहीं है। ये दे तो निषाद घर के होटल है, चल तो भाई, इहिचे काम पता कर लेथों, अगर मिल जाही तो बनेच के बात है गा। चल तो चलना चाहिए। हम छत्तीसगढ़िया मन ना खाए बर अघवा देथन कहीं ला। ए रो, हमर कहे कहाँ मोर डौका मोठा दिखबे नहीं करा, रुक फोन लगा लेथों दादा। डबरा चिखला पानी में मैं, हाँ, घुक्सी डेंगना। हेलो, कहाँ च रे मोठा डौका? मोर मेकअप के सामान हन लाबे नहीं। हेलो। पूरा मोर मेकअप उतर गे हे। ए, दाल भट्टी में हूँ मैं। अतरे निपोर के भोकवा। अरे, 80 रुपए की लिपस्टिक पी हूँ मैं। मोर पूरा मेकअप उतर गे हे तोर सेती, जल्दी आना। ए, रुक, पानी डाल अंदर, तोर मेकअप के ऐसी तैसी। तोर ना, तोर पानी वानी छोड़, हटा, मोर मेकअप उतर गे हे। एती आ। चखना बना के रख, चखना। लिपस्टिक ला काट के चखना बना के रख। तोर लिपस्टिक ला मोर के। अरे कुकरी ला रे, लिपस्टिक। चल एती आ, दरुहा निपोरवा। हाँ, ओके, ओके, टाटा, आ रहा हूँ। मैं साइकिल में चढ़ के फट से आ रहा हूँ। जल्दी आ रहा है। हाँ। ये वो डौकी कसर कसर। ये साले दारू, दारू ऐसे शीशे पियो तो भी चढ़ती है, नहीं पियो तो भी चढ़ती है। ये साले वो, घर जाऊँ साले। अरे मनोज, हाँ गा। ये का त पियत पावत मुतत हगत जात हस रे बाबू? का करबे काका, ए ना दारू हा, मजा आ जात गा पीबे ते। अरे मजा आ जाथे, घर में थी डौकी मन के सजा हो जाथे। ओ सजा काटे बर आए गा हमर मेरा। सजा तो नहीं, वो बाई हमार चिल्लावत हे, कलकलात रहिसे, कोनो एक झन आऊ म, वो मंटोरा, हाँ, वो हाँ। तुहे घर गए, वो फल फल ही गा। हाँ, वो रगड़ी डौकी। बस रगड़ी डौकी। हाँ, वही। सुन ना, देख ताक के रखियो, हाँ। डौकी बिकट आना जाना है, तो हाँ। भाई ला भड़का दी। वो टोरवा दे, भाई टोरवा दियो। हैं? हाँ। देख रे दादा, हाँ। जा भाई, जा, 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 हाँ। जा, ले जा। जा, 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 जा। जा, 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 जा। जिमे, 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 ये कांदा, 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 ये दाई ते है काबा, ये या, ये बइठे का मंटोरा? हाँ। हैं? त? या, तोर बने दिन बाद देखे हँव जी। I love you सगा। ये का I love you किथस रे? ओही किथे आजकल के। I love you नहीं कहा है। त का किथे? माय डियर फ्रेंड, क्यों ऐसा किथे रे? मैं ओइसे आजकल के टूरी टूरा मन ह किथे। हाँ? ओ मिलथे के जब जैसे जैसे त ओ किथे ना, I love you, I love you कहिके एक झन टूरा देखत सुने रहे हँव। चुप बेसिया। नहीं जाना। I love you, I love you किथे। समझ गए? है ना, एक ठन बात बता रहे हँव तोला, तोला। बता। अब तो डौका मोठा देखे आज। ओला किधर रोगहा कीरा ला? ओ दिन भर पियथे दारू ला घोंट घोंट के। आ उही ह। मरत हे। रद्दा मिले रही बहिनी, एक झन ना, अब मोरे कहिके खाप खाप ले पोटारी देखथे। मैं अपन आँखी भर देखे। ओ रोगहा? हाँ। ओ पोटारी अइसने? हाँ, अइसने। ओ राम कीरा रोगहा ला मैं बतात हँव, रुक। आन दे। आगे तो डौका भरवा आगे। निकल बाहर। आन कीरा दे, हाँ। करवावे ते। हैं? कतेक दारू पियस ना, तोर मजा में, हाँ, मजा ले तो। कुकरी चोर के तुमने। चलो बता। नहीं रांधे हो, काबर रांधे? काबर नहीं रांधे? नहीं रांधा। अरे, वो पड़ोसी घर। ओ, नहीं रांधा मैं। बातें बात, बातें बात में रांधा था। हाँ। ए, सुन ना। का? मैं तो, मैं एक गोठ गोठियाहूँ कहत रहे जी। गोठिया? हैं? गोठिया ना। मोला कइसे लगथे ना, एक पइत गला मिल लेते भाई, पिए खाए नहीं बोलत हँव, सादा म कहत हँव मैं भाई। हैं? गला मिलबे? आ ना त। हैं, मिलबे? आ, मिल ले। हाँ, हाँ, मिलबे। यार, रोगहा कइसे तो डौका मोर करा गला मिलथे? हाँ, डौका। मैं एती खड़े हँव, ओला पोटारथे। अरे। समझा दे तो डौका ला। सॉरी। नहीं तो, सॉरी। डौका ला बताहूँ ना। सुनो, सुनो, सॉरी, धोखा हो गया। तोला चेता देथँव बार बार। धोखा हो गया। का मैं बिहन्ना के ना नहीं पियत हँव, त सब दू दी ठा दिखथे, नहीं पियत हँव त। त तो डौकी एती खड़े त ओला काबर पोटारथस? अउ पीते हँव ना, त एक एक ठा दिखथे, पियत हँव त दू दी ठा दिखथे। ले, सॉरी हो गया, ले, तुहीच ला गला मिलत हँव जी, तुहीच ला गला मिलत हँव। ए, रोगहा, भाग रोगही कुतिया, भाग, सब तोर सेती होथे, मोर तोला पोटारथे, मोर भाग ले, देख। बताहूँ तुम दोनों का। दिया। जा। अब तो बोले दिया। डिस्टर्ब करथे जी हमला। मोर हाथ ले तोला पोटारत हे, जो है। अरे, दू ठा, ये एक हम सब दू ठा दिखथे त का करूँ? दू ठा दिखथे तोला। अरे, सब दू ठा के। अच्छा, जा भात उत ला। नहीं लावँव मैं हा। जा। काबर लाहूँ? हमरे बीच। ए, का? राम भाई। काय बताऊँ? जा, मोर बर चिकन बनाए दे ना। हाँ। ला, चिकन ला। मोला अब्बड़ दिन के भूख नहीं लागत हे, त बला ला। ले लावत हँव। हाँ, भूख लगथे त खा, खा त नहीं लागत त घर से ते बैठा था। हाँ। जल्दी ला ना। आधा घंटा हो गया। ए, ले खा। हाँ। ये काय हो? कुकरी। भात में झिल्ली? त। अरे। झिल्ली कब दिखथे तोला? ये स्वाद पाकिट हे, सॉरी, धोखा। तो ज्यादा दिखथे? हाँ। ए, अब्बड़ अकन लगत हे जी। त कइसे नहीं रही अब्बड़ अकन? देख। हाँ? ले, ये स्वाद पाकिट हे। हैं? त नहीं दिखा तो राखी हा। बड़ा कन भरे हो, नहीं खा सकूं, लइका मन ला दे दे। हैं? ये दे, पूरा सिघिया गे। हैं? अइसने मन नहीं, कइसे नहीं मोटा हम हैं? त बने त हवय, खा। नहीं, नहीं, अइसने में कइसे नहीं मोटा हम? सुबह शाम कस के देथस। हैं, मोटा मोटा कहिथस, हैं? खाली पेट में आदमी मोटाथे, त खाय ल देकर, त मैं नहीं मोटा हूँ। खाना बने दे। चल खा, चल खाना ला। कइसे जी? काय? हैं, ओ दिन सुघर दिखत रहे। त आज का करिया कुतिया कमरा बरोबर दिखत हो? ये काय जी? हाँ, कइसे जी? शुरू से देखा हूँ मैं तेरे को। कहाँ देखी है? दूरिया से बहुत खूबसूरत लग रही थी। तो को? हैं? हाँ। इतना खूबसूरत लग रही थी, मैं सोच रहा था कि बरदी में राउत लोग दईहान में गाय धो रहा है। ऐसे का? लग रहा था आपको देखी। ऐसी लग रही थी? हाँ, देख जी, जब मैं तोला देखे गे रहेंव, इतना सुंदर दिखत, इतना सुंदर दिखत। मैं देख सोचत रहेंव कोनो बढ़िया सही गाय, मोर बाई गाय कहत रहेंव। त का होइस, जब देखेंव ना बाद में दईहान कोती, तो भैंस निकले छो। मैं गाय बरोबर दिखत, तो भैंसी बरोबर दिखत तोला। चल, दारू के बदल कर, हाँ, गुठिया तो चल तो, चल तो मैं अंदर में बतात हूँ। चला। अरे रुक, बचाओ रे, बचाओ रे। अई, तैं आए जो? हाँ, वो आए हों का? तुमन कंझट कंझट एकदम होत रहे, झगड़ा अरे झगड़ा का बताऊं वो, मोर रोगहा डौका दारू पिकारी से ओला सूत के बढ़िया वहाँ। चल, आज बढ़िया मौसम हे, हाँ, एंजॉय करते, रील बनाबो का? चल, हो जा। चल तो फिर। अब देख भाई, गांव के मन देखिन नहीं कही रे, देख तू, ये मन कैसे करत हे कहिके। नहीं, कुछ कहा वो, मस्त मन चुपचाप बनाबो। घंटा में। हाँ, घंटा में। चल, चल। हमन जात हन वो मंडला दीदी। हाँ, ले जाओ। जाओ, जाओ, जाओ। ले जाओ। कैसे बहिनी? आई? आज बटे अब्बड़ मजा आइस ओ, बने मजा आइस ओ। अति मजा आगे, मोला तो बिक्कट अच्छा लागत। सुन ना, सुन ना। सुना ना। एक ठन के अउ इंतजार रहिस। एक ठन गाना हो, एक ठन? चल, कौन सा? वही फूलमती वाला। हाँ, ठीक, ठीक। गजब के गाना हे। चल तब, चल। चालू करवा। हाँ। मोर रोगहा डौका ल मारे के मोला मन करत हे। अरे रुक ना वो, रुक ना वो, एक ठन बात हे, रुक ना वो, रुक ना रे बे। जयराम निषाद जी, अउ सब बढ़िया बढ़िया? अरे भैया, भैया, एक ठन काम लेके आए रहेंव गा। कहीं आप मन कर कहीं काम बूता मिल जातिस ना, तो काम कर लेतेंव गा। बाद में मिल जाए। बाद में मिल जाए? अरे दादा, अभी मोर काम हे, तो बाद में तैयार था सगा। इसने में कैसे बनी भाई, बता ना गा। अरे कुछ भी रहे, अरे प्लेट व्लेट धोए के, टेबल कुर्सी काम ला कर लूँ भाई, लगा ले जी थोड़ा, बहुत परेशानी मुसीबत में हूँ जी। लग जाता ऐसे का, तब काय करूँ जी? ऐसे का प्लेट धोना है? अच्छा ठीक है, ले भैया, कहीं काम होय मिल जाते तब भिड़ जाते भाई काम में, ठीक है ना? अपन हिसाब में जो भी देना लेना रही थे वो आप ऊपर में है, काम ला देख के पेमेंट ला आप डाउन कर लो होगा नीचे ऊपर का, बन जाए, बन जाए तो भिड़ जाओ काम में। अरे वाह, चल रे दादा। हाँ, दूजे भैया, पानी वानी पिलाओ भाई। हाँ, पानी वानी। काय लागे भैया? भजिया भैया, भजिया। भजिया? हाँ, भजिया। तीन प्लेट भजिया। हाँ, तीन। चल लगा रे, तीन प्लेट भजिया लगा। भैया, आप मन ला काय खाहू? आप मन ला जलेबी चाहिए। अच्छा, चल। तीन चाय ला ले जी, तीन चाय ला ले, तीन चाय। आप मन ला का जलेबी? दो हाफ जलेबी मार दो। भैया, आप मन ला काय लागे? आलू गुंडा। आलू गुंडा ला ले, दो जगह आलू गुंडा लगे। मैडम, आप ला का लागे? समोसा। समोसा? हाँ। गरम ते ठंडा? गरम। गरम वाले समोसा? बिल्कुल लगात हूँ, हाँ। हाव, हाव। तोर मया म। अरे, ते तो अतेक बड़ बिजनेसमैन कहत रहिस, कइसे ते इहाँ गिलास ल धोवत हस? अरे पगली, हाँ? बिजनेसमैन हो का होगे? कभू कभू करे भी पड़ जाथे। एमे का कोई चोरी मोरी थोड़ी करत हो। अरे मेहनत करत हो, दू पैसा मिले कि करत हो। ए सुन ना। हाँ। काय लेबे किथों? ए पर हाथ पकड़ी ना। काय लेबे किथों? ए होटल में जतका हवय नी, हाँ। ओतना ला खवा देतेस कि कहा। ये होटल के जतना हे तेला? खाए पिए के ला, खाए पिए। खाए पिए के ला महूँ कहत हों, सब ठोक ला लगा देव। हाँ। अब सुन तो, हाँ। तोर का नाम हे ते पूछथों वो। पहली समोसा खवाबे, बताहूँ वो। पहली समोसा खवा तो ना, ते जेन जेन कहिबे, तेन तेन, माँ कसम, ते अपन हाथ से मत खाए कर रे लुल्लू। तब खवाबे। मैं, हाँ? मैं तोला जेन कहिबे, तेन कहिबे ना, अपन हाथ से खवाहूँ रे। मोर हे। ले चल, ठीक हे का? हाँ, काय लगाओ? ले ना। हाँ। सबले पहली ना, हाँ। थोकन मीठा खवा दे। ऐसे का? हाँ। अरे मीठा मीठा, ते जेन कहिबे तेन कहिबे, इही तो रहे ना, मैं तोर बर लगात हों रे, मोर जानू। जल्दी कर। हाँ। ये साले मन तो रे, भुरभुरी का लटर पटर उठाते रे। साले असने करे बाहर थे, हाँ? नहीं, हैं? नहीं मालिक, वो का है ना, हाँ। एक टूरी ना, हाँ। पहचान के करके एकर संग गोठियात रहूं मालिक, थोड़ा गलती हो। उसने देखबे फिर कैसे होही फिर? नहीं, नहीं, अरे दादा। हाँ, एगो ग्राहक मन ला दे देना भैया, तबे बनी। ओहो, हाँ। ये मन लड़का जाते, 10 मिनट बैठ जाए, लेकिन लड़की मन के ना, हाँ। अब्बड़ जान ले होटल में बैठ के ना, हाँ। रवई पसंद नहीं आए, तो लड़की मन ला पहले नाश्ता नहीं कराते, चमकात रहे हम। ये ठीक है, वो कुछ देखा थे, वो कुछ देखा। हाँ, हाँ, चल। हाँ, हाँ। नहीं, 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 भाई, वैसे मत कर, मालिक। ठीक है। मत कर, दादा। ठीक है। काम में लग रही है। हाँ, हाँ, चल, ठीक है, लगे। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। ले ना, ले ना, खाना। सुन ना, हाँ। मैं तोला खवा देथों। सुन तो, तोर हाथ गंदा हो जाई पगली। ले, ले। मैं तोला खवा देथों ना। ए, ले तो, ले ठंडा लागे तो कैसे लगे? ठंडा लगत हे? तो वही डाहर हट ना, महूँ आत हँव। अइसे सट के बइठे जाथे वो, तो हम गरम लगथे। ले खा ना खा, एक घाव अउ चाब ना, ले, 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 ए दाई वो। सुन ना, ये समोसा भी चाब ले, हल्का से, हल्का से। ले। ले, ए ले, ए ले। ले, खा ले, खा ले, आय। सेठ नइ देखत हे, ते खा ना, मैं तो बइठे हँव, ते काबर फिकर करथस? खा ले, बने खा ले, बने खा ले, मिर्ची तक चाब ले, वो बने झल्लात ले लगही, अगियात ले। ये चुप रही जा, नइ खावँव। ले, ले, तोला जेन सुहाथे तेन खा ले ना रे, मोर करौंदा, खा ले, ओए। जा ना, मैं पानी लेके आ। अरे, मैं लात हँव पानी, लात हँव पगली। ये दाई, ये पानी। सुन ना, हाँ। ते अपन हाथ से मत पी वो, मैं तोला अपन हाथ से पानी पिला देथँव रे, मोर जानू। ले, ओ, ए दादा। सुन ना। ओए। अब मैं खा डरेंव, अब मैं जात। हाँ, हाँ। अइसे के पैसा होइस हे? पगली नहीं तो ते मोर रहत ले ते पैसा पूछथस। ते जब भी आबे फोकट में खा जा ना, सेठ थोड़े जानत हे। मैं बइठे हँव ना रे मोर करौंदा। ले, नइ लागे? नइ लागे पैसा, 5 पैसा नइ लागे। ले, मैं जात हँव। बाय। अरे, एती आ रे। एती आ। काय मालिक? कैसे? का चीज? मतलब कैसे पैसा वैसा ले धुन नहीं? पैसा? हाँ? ओमन तो टूरी हे। अरे टूरी तो फिर लेना पड़ही ना पैसा, तो मोर धंधा चौपट हो जाही फिर। ले ना, वो पैसा कहत रहेंव ना। हाँ। हाँ, वो पैसा, पैसा, वो टूरी हे, वो हाँ। टूरी। नहीं, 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 पैसा लेवा लगही भाई। पैसा ला, फिर पैसा नहीं लेबे, फिर भगा दूँ, फिर लो मैं। अरे नहीं, नहीं, वो खा पी के चल दिस मालिक, वो का हे ना, वो टूरी हे, पैसा, टूरी। नहीं, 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 वो पैसा लेना पड़ही, तो भगा दूँ, फिर मैं ले जाना मैं। नहीं, ऐसे मत कहा मालिक, ऐसे मत कहा भैया, नौकरी चाकरी में संभाले भैया, ना, ना, नौकरी कहीं ऐसे मत कहा मालिक। मैं तो पेमेंट के काटूँ, फिर मैं नहीं। अरे नहीं, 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 ऐसे मत कर मालिक। तो तनख्वाह काट दूँ, मैं नहीं जाऊँ फिर। नहीं, गलत, ऐसे मत कर मालिक, ऐसे झन कर मालिक। अरे अगले बार से सुन लिया खुद से। मालिक, देख तो, ये पैसा नहीं देते। देख भाई ला, फिर भगा दूँ, तुरंत भगा दूँ तो मैं। नहीं, नहीं भाई, ऐसे मत भगा मालिक ला। चल भाग, भाग, चल भाग। रख ले मालिक। नहीं, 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 नहीं। रख ले मालिक, ना, ना, बाल बच्चे वाले। नहीं, नहीं रखो, नहीं रखो। नहीं रखो। चल रे दादा। रख ले मालिक। नहीं, वो, चल रे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं दूजी निषाद उर्फ ढोल ढोल। तो हरी सीजी कॉमेडी चैनल ला आप मन ह लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करहू संगवारी हो। एमे आप मन ला एक से एक मनोरंजन, हंसी मजाक से भरपूर देखे के अवसर मिलही। जय जोहार, जय छत्तीसगढ़।